तो जे बोलत हिंदू ख्रिस्टान के बात ठीक है, तो के बोले खोजाती हमनी जब तो आदिवासी ख्रिस्टान से के तो ठीक है वो सब एसटी नहीं पाए, तो आदिवासी में से जो सब हिंदू हैं उमान के तो देखो उमान के तो एसटी देना। तो आदिवासी मन के हमने बोलो थी कामाख्या प्रसाद तसा तथा बीजेपी के जितना नेता पाली नेता 2026 के आगे आगे उमान भोट खोजे के लिए घुसमाई आदिवासी औद्योगिक इलाका में बगान इलाका में उमान के सीधा बोलती हमनी झाड़ू मुठा मेखला उठाई के खेदावा, सीधा बोले खोजती हमनी झाड़ू मुठा धरा और ए बीजेपी नेता मन के बहु खेदा देख लगिन हमनी आदिवासी छात्र हंता बाटे से हमने सब मन से विनम्र अनुरोध करा थी। जेहेतु 2-1 दिन के आगे काजीरंगा के एमपी कामाख्या प्रसाद तासा वो आदिवासी मन के जाति के नाम में धर्म के नाम में भाग भाग करत है और वो बोले खोजते कि आदिवासी के भीतरे जे सब ख्रिस्टान धर्म में दीक्षित हो हैं वो सब एसटी पाइक के योग्य नहीं लगाई, ई बोले खोजत है। आज हमने बोले खोजती जे भारत के संविधान में कौन आर्टिकल में आहे जे कोनो एक व्यक्ति यदि ख्रिस्टान लगे हले उ जनजातिकरण के अर्थात एसटी के मर्यादा नहीं पाए, कौन एक आर्टिकल में आहे वर्तमान एग्जिस्टिंग जे सब ट्राइबल सब हैं जैसे बोडो केसरी राभा देवरी मिसिंग से लेकर के हमनी के यहाँ देखे जब हले नॉर्थ ईस्ट में राभा और हिने हमनी सेमा बा हिने बोडो इत्यादि इत्यादि जनगोष्ठी सब जे ट्राइबल एग्जिस्टिंग जे सब ट्राइबल हैं वो सब अधिक संख्या में आज ख्रिस्टान धर्मावलंबी में दीक्षित हो हैं बा এটা খ্রিস্টান धर्म के বিশ্বাসী लोक हो हैं उमान एखनो वो सब एग्जिस्टिंग ट्राइबल भी लगेन और वो सब एसटी के मान मर्यादा और दर्जा पाए हैं, मर्यादा पाए हैं, एसटी के हा सुविधा पाते हैं, एसटी के कोटा से बहुत सुविधा और लाभ उठाते हैं। का तो तोर से हमने प्रश्न करे खोजती एमपी कामाख्या प्रसाद तासा उमान के जे भी एसटी के सुविधा के काते काटे खोजतीस काते काटबे। हमने बोले खोजिला संविधान में ऐसा कोनो नहीं खे कोनो एक व्यक्ति कोनो भी धर्म के लेके पड़ेला वो एक भारतीय संविधान के मुताबिक है, कोनो एक व्यक्ति कोनो भी धर्म के लेके पड़ेला भारत एक धर्मनिरपेक्ष देश लगे, तो এইরকম आबुल ताबुल बके ले छोड़, अदरवाइज 2026 के आगे आगे ये बीजेपी सरकार के जेटा तो बीजेपी सरकार से ख्रिस्टान मन के भोट ये आदिवासी के भोट से और तो जे बोलती हिंदू ख्रिस्टान के बात ठीक है, तो के बोले खोजाती हमनी जब तो आदिवासी ख्रिस्टान से के तो ठीक है वो सब एसटी नहीं पाए, तो आदिवासी में से जो सब हिंदू हैं उमान के तो देखो उमान के तो एसटी देना दे के देख तो ही बोले खोजतीस जे ई जेटा आशा नाम के जेटा संगठन ई काल परसू आज माने एसटी के बात उठाते और तो निजे बोलतीस जे मैं जेटा संगठन में रहो वो बहुत आगे से हमने उठाई, हमने जानीला तो कौन संगठन से आईस वो संगठनटा किंतु है 2-3 जन ख्रिस्टान व्यक्ति के द्वारा गठन होवल संगठन से तो आज एमपी बाइनिस स्पष्ट कथा और बोले खोजतीस तो जे ख्रिस्टान सब एसटी पाइक के योग्य नाइखेन और वह संगठन भी आवाज उठाते we want ST बा एसटी के दावेदार कराते। এটা लज्जाजनक दुर्भाग्यजनक। आदिवासी छात्र हंता समग्र आसाम में तोर पत्रलिका दाह करथेन। आज हमने आदिवासी छात्र हंता दिके से बोले खोजती बर्तमान हाकनिर्दिष्ट बीजेपी सरकार अर्थात असमर मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से बोले खोजिला हमनी जे कामाख्या प्रसाद के जे बीजेपी के प्राथमिक पर्याय से उके बहिष्कार करे लगी और एमपी के योग्य ना लगे। एक एमपी होई के एक भारत के एक सांसद होई के वो कसम खाई के वो एक भारत के संविधान के अनुसार जेटा शपथ ग्रहण कर रहे और आज जाति के नाम में धर्म के नाम में आदिवासी के केवल क्यों जनजातिकरण के लेके राजनीति करते राजनीति धर्मीय मेरुकरण के राजनीति काहे करियो स्पष्ट भावे हमनी बोले खोजती केवल और केवल आदिवासी में से क्यों এটা हो जाते। आज जनजाति बोलने से मिसिंग देवरी राभा कोसारी इत्यादि जाति जनगोष्ठी जे नाकि एग्जिस्टिंग ट्राइबल हैं उमान ट्राइबल के सुविधा पात हैं और उमान के ऊपर क्यों ये राजनीति नहीं होते। आज केवल आदिवासी मन के क्यों माने जाति के नाम में धर्म के नाम में आज राजनीति करल जाते এটা बंद होबो लगे। अन्यथा कामाख्या प्रसाद तासा के हमने बगान इलाका में जहाँ भी ढुकबेन सब आदिवासी मन के हमने बोलो थी कामाख्या प्रसाद तासा तथा बीजेपी के जितना नेता पाली नेता 2026 के आगे आगे। उमन वोट खोजे के घुसमाई आदिवासी अध्यक्षता इलाका में, बगान इलाका में उमन के सीधा बोलत ही हमनी झाड़ू मुठा मेखला उठाई के खेदावा। सीधा बोले खोजत ही हमनी झाड़ू मुठा धरा और ए बीजेपी नेता मन के बहु खेदा देख लगिन हमनी आदिवासी छात्र हंता बाटे से हमने सब मन से विनम्र अनुरोध करा थी। स्पष्ट भावे आदिवासी छात्र हंता समग्र चाहे श्रमिक और आदिवासी मन के लेके हबल नेतृत्व दीवी जब तक कामाख्या प्रसाद तासा ए जाति धर्म के लेके उ राजनीति कारक बंध नहीं करी, जब तक आदिवासी समाज के आगे उ जखन माने माफ नहीं खाजी तब तक माने कामाख्या प्रसाद तासा के गांव इलाका में, बागान इलाका में अर्थात बीजेपी नेता सके जितना भी गांव बागान आदिवासी अध्यक्षता इलाका में ढुकमाई उमन के किंतु हबल नेतृत्व से उमन के खेदा के लगिन हमनी बाध्य होबई।